द्रापे अंधसस्पते दरिद्रन्नीललोहित द्रापे अंधसस्पते दरिद्रन्नीललोहिता द्रापे अंधसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनाममत् येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनाममत् येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनाममत् या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे शिवा रुद्रस्य भेषजी तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् इमागं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिम् यथा न शमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनोमयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते मृणानो रुद्रो तनोमयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते मृडानो रुद्रो तनोमयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्चञ्चयोश्च मनुराजजे पिता ततस्य मतवरुद्रप्रणीतौ यच्चञ्चयोश्च मनुरायजे पिता तदस्यामतवरुद्रप्रणीतौ यच्चञ्चयोश्च मनुरायजे पिता तदस्यामतवरुद्रप्रणीतौ मानो महान्तमुदमानो अर्भगं मान उक्षन्तमुदमान उक्षितम् मानो महान्तमुदमानो अर्भकं मान उक्षन्तमुदमान उक्षितम् मानो महान्तमुदमानो अर्भकं मान उक्षन्तमुदमान उक्षितम् मानो वदीः पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानो वदीः पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानो वदीः पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आजुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितोऽवधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्न उदपूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु आरात्ते गोघ्न उत पूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु
आरात्ते गोघ्न उत पूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव भ्रूख्यदा च नः शर्म यच्चद्विबर्हा आह रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यदा च नः शर्म यच्च द्विबर्हा आह रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यदा च नः शर्म यच्च द्विबर्हा आह स्तुहि श्रुतं कर्तसदं युवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्राम् स्तुहि श्रुतं गर्तसदैयुवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रम् स्तुहि श्रुतं गर्तसदैयुवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडय अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडया अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमीढ्वस्तोकायतनयाय मृडया मीढुष्टमशिवतमः शिवो नः सुमना भव मीढुष्टमशिवतमः शिवो नः सुमना भव मीढुष्टमशिवतमः शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुदण्डिताय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकिरिद विलोहित नमस्ते अस्तु भगवः विकिरिद विलोहित नमस्ते अस्तु भगवः विकिरिद विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुंहेतयोऽन्यमस्मन्निव बन्धुताः यास्ते सहस्रगम्हेतयोऽन्यमस्मन्निव पन्तुताः यास्ते सहस्रगम्हेतयोऽन्यमस्मन्निव पन्तुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि